मात पिता गुरुदेव की, अमर आत्मा की, सतगुरु भगवान की, उमापति महादेव की। हरि ओम। हरि ओम। हरि ओम। नमो नमो राम गुरु नमो। नमो नमो सब संत। नमो पारब्रह्म ने तो नमो नमो भगवंत। गजानंद आनंद करो तो दो संपत्ति में सीर। दुश्मन को सजन करो नूत जिमावो खीर। गणपति गिरपति गोपति तो बिरजा गवरी गणेश। ईश पंच मम दास को तो मेटो कष्ट कलेश। आय भवानी वास करो मेरे घट के पड़दे खोले। रसना पर वाचा करो शुद्ध शब्द मुख बोल। सरस्वती को मनाय के तो गणपत ध्यान धरूं। गुरु की आज्ञा पाय ने पीछे गायन करूं। सदा भवानी दायनी तो सन्मुख रेत गणेश। पांच देव रक्षा करे ब्रह्मा विष्णु महेश। राम नाम रो आसरो, राम नाम रो जून, सब संतन को बीनती अपनी अपनी ठौड़। गजानंद भगवान की, माता पिता गुरुदेव की, सतगुरु भगवान की। ओ सिमरूं प्रथम नित देव गणेशा, सिमरूं प्रथम नित देव गणेशा। दूर करो मम सकल कलेसा, सिमरूं प्रथम नित देव गणेशा, सिमरूं प्रथम नित देव गणेशा। माता तू मारी मैया रे गवर जा, माता तू मारी मैया रे गवर जा। पिता तू मारा पारब्रह्म महेशा, तुम्हारू प्रथम निति देव गणेशा, तुम्हारू प्रथम निति देव गणेशा। दूर करो मम सकल कलेशा, तुम्हारू प्रथम निति देव गणेशा, तुम्हारू प्रथम निति देव गणेशा। देवत दानव मानुष सब सुमरे, देवत दानव मानुष सब सुमरे। ऋषि मुनि भजियो रे भजन शेषा, तुम्हारू प्रथम निति देव गणेशा, तुम्हारू प्रथम निति देव गणेशा। दूर करो मम सकल कलेशा, तुम्हारू प्रथम निति देव गणेशा, तुम्हारू प्रथम निति देव गणेशा। क्या गुणगान करूं प्रभु तेरा, क्या गुणगान करूं प्रभु तेरा। अल्प बुद्धि ना विद्या विशेषा, तुम्हारू प्रथम निति देव गणेशा, तुम्हारू प्रथम निति देव गणेशा। दूर करो मम सकल कलेशा, तुम्हारू प्रथम निति देव गणेशा, तुम्हारू प्रथम निति देव गणेशा। अचल राम पर कृपा कीजे, अचल राम पर कृपा कीजे। निर्धन दरेसी रखना हमेशा, तुम्हारू प्रथम निति देव गणेशा, तुम्हारू प्रथम निति देव गणेशा। गजानंद भगवान की, माता पिता गुरुदेव की, सतगुरु भगवान की, राम जी महाराज की। आजा मेरे घंटा भेट भवानी, ए बोलो इमरत वाणी। आजा मेरे घंटा भेट भवानी, बोलो इमरत वाणी, मैया बोलो इमरत वाणी जी। बड़ा बड़ा मुनि जन मोया, बड़ा बड़ा मुनि जन मोया, मोय लियो सरस्वती बाटो यकी बानी। आजा मेरे कन हिरदे बसो ही भवानी, आजा मेरे कंठा। हाँ, कौन देवता प्रगट कीनी, कौन देवता मानी, कौन देवता प्रगट कीनी, कौन देवता मानी, मैया कौन देवता मानी रे। कौन देव थर तपे रसोड़े, कौन देव थर तपे रसोड़े, कौन भरे जल जमीना रो पानी। आजा मेरे कन हिरदे बसो ही भवानी, आजा मेरे कंठा। ब्रह्म देवता प्रगट कीनी, महादेव तन मानी। ब्रह्म देवता प्रगट कीनी, महादेव तन मानी, मैया महादेव तन मानी रे। चांद सूरज थर तपे रसोड़े, चांद सूरज थर तपे रसोड़े, इंदर ही भरे जल जमीना रो पानी। आजा मेरे कन हिरदे बसो ही भवानी, आजा मेरे कंठा। पहले कर में वीणा सोवे, दूजे पुस्तक धरणी। पहले कर में वीणा सो, दूजे पुस्तक धरे, मैया दूजे पुस्तक धरणी रे। तीजे कर में पुष्प की माला, तीजे कर में पुष्प की माला, चौथे रे कर में मैया चक्कर चलानी। आजा मेरे कन हिरदे बसो ही भवानी, आजा मेरे कंठा। हरियो पीपल थारे दवारे लाल ध्वजा लेराणी। हरियो पीपल थारे दवार लाल ध्वजा लेराणी, मैया लाल ध्वजा लेराणी रे। गड़न गड़न गिरियावर बाजे, गड़न गड़न गिरियावर बाजे, नौपति बाजे दुर्गा सदाई सवाई। आजा मेरे कन हिरदे बसो ही भवानी, आजा मेरे कंठा। परबत पर डोले हनुमानिया की बानी। सिंह चढ़ी परबत पर डोले हनुमानिया की बानी, भैया हनुमानिया की बानी रे। तुलसीदास बाजो भगवाना, तुलसीदास बाजो भगवाना, भूला री अक्षर मैया देवो ही बतानी। आजा मेरे कन देवसो ही बामानी, आजा मेरे कंता, आजा मेरे कंता, आजा मेरे कंता। सरस्वती मात की, भगतपुर भगवान की, मात पिता गुरुदेव की। ए नमो नमो श्री राम रघुराई। ओ धर्म एती अवतार जग माई, धर्म एती अवतार जग माई। नमो नमो श्री राम रघुराई, नमो नमो श्री राम रघुराई। पारे ब्रह्म परमेश्वर अन्नादि, पारे ब्रह्म परमेश्वर अन्नादि। ले अवतार मर्यादा बांधी, ले अवतार मर्यादा बांधी। नमो नमो श्री राम रघुराई, नमो नमो श्री राम रघुराई। धर्म एती अवतार जग माई, धर्म एती अवतार जग माई। नमो नमो श्री राम रघुराई, नमो नमो श्री राम रघुराई। नाम तुम्हारो सदा सुखदाता, नाम तुम्हारो सदा सुखी दाता। सकल जगति में प्रकट विख्याता, सकल जगति में प्रकट विख्याता। नमो नमो श्री राम रघुराई, नमो नमो श्री राम रघुराई। धर्म एती अवतार जग माई, धर्म एती अवतार जग माई। नमो नमो श्री राम रघुराई। शिव री व्याध कपि खग रीसा, शिव री व्याध कपि खग रीसा। राम नाम से तिरे गए नीचा, राम नाम से तिरे गए नीचा। नमो नमो श्री राम रघुराई, नमो नमो श्री राम रघुराई। अचल राम रघुवर री बड़ाई, अचल राम रघुवर री बड़ाई। वेद पुराण ऋषि मुनि गाई, वेद पुराण ऋषि मुनि गाई। नमो नमो श्री राम रघुराई, नमो नमो श्री राम रघुराई, राम रघुराई। सियावर रामचंद्र भगवान की, उमापति महादेव की, माता पिता गुरुदेव की, सतगुरु भगवान की। भज नंदीश्वर मां ओ राज निरंजन निकाय, ओ निरंजन निकाई, मैं तो धरूं हृदय में ध्यान सदा रे शिव जी का। मैं तो धरूं हृदय में ध्यान सदा शिव जी का। आ कोई ओढ़ण बगावन, खाल बिछावन बंकी, बिछावन बंकी, पार बेताई डोवे, बावे हाथ लिया पंखे, पार बेताई डोवे, बावे हाथ लिया पंखे। भजे नंदेश्वरी मां राज निरंजन निकाय, निरंजन निकाई। मैं तो धरूं हृदय में ध्यान सदा शिव जी का। बाबा धरां हृदय में ध्यान सदा शिव जी का। आ कोई कानां में कुंडली, जोत जगमगे झलके, जगा रे मगी झलके। होठां परी ललीवा, चांद सूरज दो चमके। होठां परी ललीवा, चांद सूरज दो चमके। भजे नंदेश्वरी मां राज निरंजन निकाय, निरंजन निकाय। मैं तो धरूं हृदय में ध्यान सदा शिव जी का। बाबा धरां हृदय में। हंसोदास शिव जी का। हाँ, कोई बड़ा भुजंगी नाग सरप दो काळा, सरप दो काळा, हिवड़ा मांई सोवे, हर गळे रुपे माळा, हिवड़ा मांई सोवे, हर गळे रुपे माळा। भजे नंदेश्वर महाराज निरंजन निका, निरंजन निका। मैं तो धरूं हिरदा में ध्यान सदा शिव जी का। बाबा धरां हिरदा में ध्यान सदा शिव जी का। हाँ, कोई रट रट रावण जाए सेवना कीनी, सेवना कीनी। जब परसन भये भोले नाथ लंका लिख दीनी। जब परसन भये शिव नाथ लंका लिख दीनी। भजे नंदेश्वर महाराज निरंजन निका, निरंजन निका। मैं तो धरूं हिरदा में ध्यान सदा शिव जी का। बाबा धरां हिरदा में ध्यान सदा शिव जी का। हाँ, कोई सब देवा में देव बड़ा तुम देवा, बड़ा रे तुम देवा। थारा सबल सिंह राठौड़ करे थारी सेवा। बाबा सबल सिंह राठौड़ करे थारी सेवा। भजे नंदेश्वर महाराज निरंजन निका, निरंजन निका। मैं तो धरूं हिरदा में ध्यान सदा शिव जी का। बाबा धरां हिरदा में ध्यान सदा शिव जी का। उमापति महादेव की, सतगुरु भगवान की, माता पिता गुरुदेव की। ओ, ए आज हमारे राम जी। सायब घरे आया, मंगला री चार चारूं दिस भया। आणंदी बरिसाया, आज हमारे राम जी। मोतिया। कसे सनेण लगावा पांची पदारथी पोबीजे। अरे माले चढ़ावा आजी हमारे राम जी। संते साहेब घरी आया, मंगला री चार चारूं दिसी भाया। ऐसा आनंद बरिसाया, आज हमारे राम जी ये। ओ, तन मन धन करूं वातीड़ा, परे दिखणा दीजे, शीश हमारो है सखी। निसे रावण कीजे, आज हमारे राम जी। संते साहेब घरी आया, मंगला री चार चारूं दिसी भाया। ऐसा आनंद बरिसाया, आज हमारे राम जी। ओ, भाव भक्ति कीजे प्रेम से, जैसे इमरत पीजो सेवा वंदन याद ते। हर बजलावा लीजो आज हमारे राम जी। संते साहेब घरी आया, मंगला री चार चारूं दिसी भाया। ऐसा आनंद बरिसाया, आज हमारे राम जी। ओ, भाग्य हमारो है सखी, सुख सागरी नाया, दातू सने दरीसन भया। बेटा त्रिभुवन राया, आज हमारे राम जी। संते साहेब घरी आया, मंगला री चार चारूं दिसी भाया। ऐसा आनंद बरिसाया, आज हमारे राम जी। सतगुरु भगवान की, माता पिता गुरुदेव की, अमर आत्मा की। राम। पांच भजन हो गया। अब राम सभा में लॉकडाउन खुलो है, इन सब वे तो। पांच एक भजन बीड़ी, 10 एक भजन में सार, 15 भजन या 10 करी सार। सही है। सीताराम 50 की कौड़ी आप। चार, हीरे रा हाथ, लाडवां री के बड़ी बरात, गया हारी रात, आई आई के तो, कन्नू के तो। लावण पड़िया होगा, लावण वाले जगह। पड़ी, घणी पड़ी। घणी पड़ी। पांच लो, पांच लो। हरि वंदन गुरु वंदन, वंदन ही सब संत। हरि राम वंदन करे, दर्शेगा निज तन। सतगुरु म्हारा सिर धणी, म्हे संत ने री दे। रूम रूम में रम रिया, गुरु ज्यों बादली में। ए गुरु समान नहीं दाता जग में, गुरु समान नहीं दाता ही। सार शब्द सतगुरु जी रा मानो, सार शब्द सतगुरु जी रा मानो। सत में जाय समाता, जग में गुरु समान नहीं दाता ई। ए वस्तु अमोलक दीवे रे दाता, भली बताई बात ई। वस्तु अमोलक दीवे रे दाता, भली बताई बात। काम क्रोध ने कैद कर राखो, काम क्रोध ने कैद करी राखो। मारो लोभ रे लाता, जग में गुरु समान नहीं दाता ई। सार शब्द सतगुरु जी रा मानो, सार शब्द सतगुरु जी रा मानो। सत में जाय समाता, जग में गुरु समान नहीं दाता ई। हे काल करे सो आज ही कर ले, फेर नी आवे आता ई। काल करे सो आज ही कर ले, फेर नी आवे आता। लख 84 में जाय पड़ोला, लख 84 में जाय पड़ोला। हे भोगोला दिन राता, जग में गुरु समान नहीं दाता ई। सार शब्द सतगुरु जी रा मानो, सार शब्द सतगुरु जी रा मानो। सत में जाय समाता, जग में गुरु समान नहीं दाता ई। हे शब्द पुकारे पुकारियों केता, करो संतन रा साथ ई। शब्द पुकारे पुकारियों केता, करो संतन रा साथ। सेवा बंदगी करो सतगुरु की, सेवा बंदगी करो सतगुरु की। काल निवावे माता, काल निवावे माता, जग में गुरु समान नहीं दाता ई। सार शब्द सतगुरु जी रा मानो, सार शब्द सतगुरु जी रा मानो। सत में जाय समाता, जग में गुरु समान नहीं दाता ई। के कबीर सुनो धर्मदासा, मान वचन हम केता ई। सेवा बंदगी करो सतगुरु की, सेवा बंदगी करो सतगुरु की। काल निभावे माता, काल निभावे माता, जग में गुरु समान नहीं दाता ई। सार शब्द सतगुरु जी रा मानो, सार शब्द सतगुरु जी रा मानो। सत में जाय समाता, जग में गुरु समान नहीं दाता ई। सतगुरु भगवान की, माता पिता गुरुदेव की, अमर आत्मा की। धर्मीदास जी महाराज प्रार्थना करे, जग में गुरु समान नहीं है दाता। गुरु जी जेड़ो संसार में के म्हारा दातार कोनी, दातार केवे देवण आळा ने। जग में गुरु समान नहीं दाता, सार शब्द सतगुरु का मानो और सत में जाय समाता। गुरु महाराज को सार शब्द है, वो धारण करणा हूं आणा जाणा के रहित हो जावे। वस्तु अमोलक दी मेरे दातार, भली बताई बातां। महात्मा के देख भाई, गुरु महाराज कांई दियो के वस्तु अमोलक। अमोलक जकी वस्तु हो जके रो मोल कोनी। राम रो नाम है जके रो मोल कोनी। नहीं घसीजे जीवड़ी, नहीं कोई लागे दाम, नहीं कोई पंथ निवारणो, क्यों सिंवरे नहीं तू राम। मना मुख राम रटीजे रे, रे पड़्यो जस क्यों ना लीजे रे। तो अमूल्य वस्तु है जकी आ भगवान की, सतगुरु भगवान बतावे, अमूल्य है। वस्तु अमोलक दी मेरे दातार, भली बताई बातां। अर काम किरोध ने कैद कर राखो और मारो लोभ रे लातां। नहीं, नहीं, लोभ तो अति लोभ खराब है हो। लोभ तो करनो पड़े, लोभ करिया बिना गाड़ी चाले कोनी। अति लोभ। हर चीज को अति खराब है, चाहे कुछ भी वे, अति है, जद अति लाग जा ना, वो खराब है। और लोभ तो करनो पड़े, लोभ करिया बिना संसार जको चाले कोनी। जण धर्मीदास जी महाराज प्रार्थना करे, देखो महाराज, काल करे सो आज कर ले, फेर नहीं आवे हाथां। देख भाई, कोई समय आपां काम केवां भाई काले कर लेवां, तो संसार में काले कोई को देखी नहीं। पल पल छिन छिन आव घटते, गया वगत नहीं आवत है। चाल सखी सत्संग करिए, बिरथा जलम क्यों गमावत है। आज आळे समय आपां जे लाख जतन कर लां नी, तो आ समय आपां ने पाछो दोबारे कोनी मिले। सदा नी रे वे राव रंक, सदा नी मरदंग बाजे, सदा नी रे धूप छां, सदा ना इंद्र गाजे, सदा ना जोबन थिर रे, सदा नी काळा केस, विक्रम के बेताल, सदा नी राजा और देश। ए चीजां जकी फुरती है, और थिर किंगी नहीं। जण महात्मा के काल करे सो आज कर ले, फेर नी आवे हाथां। बस काले संसार में कोई देख्यो कोनी। भजन करो भरी जवानी में, बुढ़ापा किसने देखा है। भजन करनो, राम राम करनो है, जको ई जवानी में करनो है, और बिंगे बाद में आगे रो कोई पतो चाले कोनी। काल करे सो आज कर ले, फेर नी आवे हाथां, और लख 84 में जाय पड़ोला, और फिर भोगोला दिन रातां। फिर बाद में वो बड़ो दुर्लभ मानुष तन मिले, और मानुष तन की प्राप्ति होने के बाद में देखो, के वास्ते मिले कि जीवात्मा रो कल्याण करने वास्ते, आवागमन हूं रहित होने वास्ते ई मानुष तन की प्राप्ति आपां ने हुए। और संसार माया ने बाद में कांई के आपां दूजा काम है जके सगळा भूल जावां, री मोह जाल चक्कर में लाग जावां। पछ वो आणो जाणो मिटे कोनी, जणा भोगणो पड़े दिन रात, कई बार जलमणो पड़े, कई बार मरणो पड़े, कई बार जलमणो, कई बार मरणो। आ 84 री खाण है। जग में गुरु समान नहीं दाता, सार शब्द सतगुरु का मानो और सत में जाय समाता। शब्द पुकार पुकारियों कहता, करो संतन का साथा, सेवा बंदगी करो सतगुरु की, के काल निभावे। बट के काल ने के नतमस्तक होणो पड़े, क्यों लारे धणी मोटो वे ना जके रे के हगळी चीजां आछो हुवे। सगरामदास जी महाराज कियो न के दास सगराम, धणी चाहिजे फूटी। सिर सिमरथ हाथ, बांदरा लंका लूटी। बांदरा लंका लूटी ले री लागे, भगवान का लारे हाथ। धणी लारे हेंठो हुवे ना, तो आपां कठी जा परा, वो कह इनके टोकड़ी कूदे कूदे पण खूंटे ताण कूदे। आगे बन रे मांय कोई बा गाय ही जकी धणी री ही, चरती चरती कांई दिन अस्त हो जावे, बा दिशा भरम होगी। अर बन में जावती जावती काफी दूर गई परी। अर बन में कांई बा गाय नी देखी, जण वो शेर उने मुने फिरतो फिरतो गाय रे नजरां में चढ़ी। अर शेर बींगे लार दौड़ियो, के वास्ते के बीरो तो वो शिकार हो। शेर लार दौड़ियो जण गाय आगे बा डरती दौड़ण लागी। काफी दूर दौड़ी जणा कांई आगे कोई नदी आई जकी बा हुकूड़ी, कादो हो। अर बा गाय कांई बी कादे रे मांय पज गई। शेर लारे दौड़तो दौड़तो कांई गाय को 10 एक पांवडा आगो रेवे, बो ही कादे रे मांय बठे रूप जावे। अब गाय कांई बा बी कादे रे मांय पजोड़ी ऊभी ऊभी बा उगाळी करे। जण वो शेर बीने गाय ने पूछ्यो, देख तू उगाळी जणा करे के 10 पांवडा छेती रेगी जणा। अगर वो 10 पांवडा छेती नहीं होती ना तो तने उगाळी हूँ खुद कर लेतो। पण तने पूछूं तू उगाळी घणी करे, मोळी कोनी, कांई कारण है? जण बा गाय बीने शेर ने कियो, देख, हूँ उगाळी ई वास्ते करूँ, खुशी हूँ ऊभी हूँ के म्हारो लारे धणी है। अर अबार टेम हुई 4-5 बजे की, उदूण की टेम हुई ना, जण बो लारे खोज देखतो देखतो पगां पगां म्हारे बठे आई, अर अठे आ परो मने ई कादे हूँ बाहर काढ परो मने घरे ले जाए। पण हांसो थारा में देख मने आवे, थारो कांई होई, थारो कुण धणी है? जण शेर मन विचार करियो, म्हारो धणी तो कोई कोनी। वो नहीं धणी तो भाई कादे ऊभो रे भाई। जण धणी लारे हेंठो हुवे ना, महात्मा कहे न के खोज पकड़ सेंठे रो, हरि मिलेला आई। खोज कई रो सेंठो सतगुरु भगवान को, हेंठो शरणो ले लेवे ना। बा बकरी बन रे मांय चरणै गई जणा कांई एक चरती चरती लारली बकरियां हगळी घर में, गांव आगी पाछी घर में, बा बन में रह जावे। रात रे समय मन में विचार करियो रे, आज आपां ने कोई अनेक प्रकार रा जंगली जानवर खा जाई। बा बकरी बेवती बेवती कांई कोई ई रस्ते रे माथे कोई शेर रो पंजो आयो, केसरी सिंह हुवे, जके रो पंजो खासो मोटो हुया करे। अर वो पंजो आयो, बी पंजे रे कने बा बकरी आ परी बैठ गई। छोटा मोटा के चीता नार उने बुने बा बकरी नेड़ी देखी जण विचार करियो रे, शिकार करणा। बा बकरी बा बैठी बैठी कियो, नेड़ा कठे आओ। के क्यों? के म्हारो धणी कुण है? के चीता नार के थारो धणी कांई, म्हाने कांई कुण है? के वो देख पंजो किंगो है। बे आपरा पंजे ने देखे तो केसरी सिंह रो पंजो। जण बे पाछा पगलिया दे दिया। विचार करियो बे सिंह री, आ तो इंगो धणी है। अब एक बार पूरी रात बैठी, 4 बजे बी रस्ते में कांई सिंह आपरो शिकार कर परो अर बी रस्ते रस्ते आवे। आगे बा बकरी कांई बा बैठी ही। सिंह मन में विचार करियो रे कोई बात कोनी, धापुड़ धावण नाश्तो तो इंगो ही करला। बा बकरी नजदीक सिंह आवण लागो, बी टाइम बकरी आगू दाखल दिए के नेड़ो कठे आवे है? के क्यों? के म्हारो धणी ने जाणे कांई? के थारो धणी कुण है? के देखो पंजो किंगो है, ओ म्हारो धणी है। वो केसरी सिंह मन में विचार करियो रे देखो, आपां आज शरणागत रही है, ओ पंजो आपां रो है, अर आपां ने शरणागत हूँ ईरी जिंदगी रात भर जकी पूरी सलामत है रेगी। अर अबे ना आपां मारां जेड़ो, आपां जेड़ो कोई नुगरो वही कोनी। शेर कने वो हाथी चरे जो हाथी ने जोर हूँ दाखल कर परो बुलायो, अर कियो रे भाई बकरी ने तू माथे चाढ़, अर बन रे मांय चोखी चोखी गंदला है ना, जका तू इने बकरी ने जिमा। वो सिंह कहता बाणी हाथी नेड़ो आ परो, अर बकरी ने के वे ऊपर चाढ़े आपरे माथे, अर बन रे मांय चोखी चोखी जकी कलियां हुवे, गूंदला हुवे, जकी बीने बकरी ने बा जिमावे। पण वो जिमावे क्यों? के वो सिंह रो केवड़ो हो। अर बा बकरी क्यों जिमाई? के वो लारे धणी हो जको हेंठो हो। जण के खोज पकड़ सेंठे रो, हरि मिलेला आई, अज्या गज मस्तंग चंडी के फिर फिर गूंदल खाई। बा गूंदला खावण लागी, बिण लारे धणी हो जको भाई लांठो हुवे। तो धणी कुण है? के गुरु महाराज धणी लांठो हुवे ना, तो भवसागर हूँ आपां ने आणो जाणो रहित है कर दे। के कबीर सुण धर्मीदासा मान वचन हम कहता, अर पर्दा खोल मिलो सतगुरु से चलो हमारे साथा। अर जग में गुरु समान नहीं दाता, सार शब्द सतगुरु का मानो सत में जाई समाधान। सतगुरु भगवान की, राम जी महाराज की। अण थां जय में कीं फर्क है न कांई? हैं? राम राम सा, राम राम। जय बोलो। भगवान को जय जयकार है। आ तो देखो शिवरात्रि को मौको, डबल समय आपां ने मिलियो है, हैं? और समय मिलणो बहुत दुर्लभ है। जय कुण बोल्या करे? जीतोड़ो जय बोल्या करे, हारोड़ो कदी जय कोनी बोल्या करे। हैं? वो बोल बोल घर में घुसे। तो आपां जीतोड़ा, क्यों जीतोड़ा कि मानुष तन की प्राप्ति हुई है। जणा आपां जीतोड़ा, और बीं हूं आपां ने देखो मानुष तन प्राप्ति हो जावे, एक बीं के बाद में आपां ने सत्संग, कथा, कीर्तन सुणने रो मौको मिले, सौभाग्य प्राप्त हो, अच्छो आपां रो भाग है। जणा आपां ने बड़े प्रेम हूं जय बोलनी, भगवान को जय जयकार है। माता पिता गुरुदेव की। हाँ। यां जय बोलो ताकि यां मने अच्छा होने तो ठाट पड़े भी सत्संग चाले। हैं? नहीं, घणी बोलो बड़ी बात है, नहीं बोलो, आपणे बोल दे कोई। अरे भाई, बोलनी पड़ी ना। ए आप सायबी करी तारी हो। मैं ओ बंदा तेरा रोम रोम में गुनाहगारी हो। गुनो मेटो सायब मेरा, आप सायबी करी तारी है। ओ दसों दरवाजा गंदी है, सोई गंदा में गंदा, उत्तम सायबी रो नाम है। बिसरे सो अंधा, आप सायबी करी तारी हो। मैं ओ बंदा तेरा, रोम रोम में गुनाहगारी हो। गुनो मेटो सायब मेरा, आप सायबी करी तारी है। ओ गुण तजियो गुण बोत किया, तुम से नहीं छाना, हमारे छिपाया नहीं छिपे। तुम घट घट री जाना, आप सायबी करी तारी हो। मैं ओ बंदा तेरा, रोम रोम में गुनाहगारी हो। गुनो मेटो सायब मेरा, आप सायबी करी तारी होई। वो परदया रे बिचारो भगती पैदा रती देवी दे। आवागमन निवारो आप सायब करीता जी हो। मैं ओ बंदा तेरा रोम रोम में गुनाहगारी हो। गुनो मेटो सायब मेरा, आप सायब करीतारी होई। ओ, आप सायब कृपा करो, मैं ओ बंदा तेरा धर्मदास गरीब रे। आवागमन निवारो, आप सायब करीता जी हो। मैं ओ बंदा तेरा रोम रोम में गुनाहगारी हो। गुनो मेटो सायब मेरा, आप सायब करीतारी होई। सतगुरु भगवान की, माता पिता गुरुदेव की जय हो। जय हो। धर्मीदास जी महाराज प्रार्थना करे, आप साहिब किरतारो, मैं हूँ बंदा तेरा, रूम रूम गुनागारो, गुनो मेटो साहिब मेरा। हे भगवान, मैं तो रूम रूम आपरो गुनेगार हूँ, और ओ गुनो है जो आप है मेट दो। धर्मीदास जी महाराज बाणिया रो शरीर हो, अरबानपति सेठ। अब धर्मीदास जी महाराज महात्मा कहे ने, भगत बीच पलटे नहीं, जो जुग जाए अनंत। चार वर्ण में उतरे रे संत को संत। वर्ण चाहे किसी भी जाति में पैदा हो जावे, लेकिन वो संत हमेशा संत रिया करे। धर्मीदास जी महाराज, कबीर जी महाराज विचार करियो रे, ओ धर्मी तो हमने ओ लार री बातां ने भूल चुक्यो है, अरे माया रे चक्कर में ओ भायो आ गयो। धर्मीदास जी महाराज ने के कबीर जी महाराज जगाण वास्ते कि आपरी भी नगरी में आवे। और धर्मीदास जी महाराज आपरे दुकान रे आगे के मोटो पीढ़ो ढालियो है, और पग रे माथे पग लगावड़ो और वो हंसलो उने बुने माया रे माया घूमे हो। कबीर जी महाराज कन कन निकल परा कियो, सेठां राम जी महाराज, बांरे बा कान में आवाज गई कोनी। एक दो बार और कियो सेठां राम जी महाराज, तो ही बात समझ में आई कोनी, क्यों बा मनड़ो दूजे कानी वे ना। सत्संग में आपां बैठा, लेकिन आपां में सत्संग बैठनी जरूरी हुवे। जणा कबीर जी महाराज विचार करियो, ओ जीवड़ो तो माया रे माय काठो डूब गयो। कीकर कर परा इने सीधे रस्ते लावां। महात्मा ते भी सीधे रस्ते कियां आवे के चमत्कार ने नमस्कार लोग झुकावे शीश, बिना मतलब माने नहीं जो आवे जगदीश। भगवान आर कहते कि मैं भगवान हूं तो बिन कोई कोनी माने। थोड़ो बहुत चमत्कार दिखावे ना, जणा लोग माने। कबीर जी महाराज के पाछे आगे जा परा, दूजी गली में घूम परा और धर्मीदास जी महाराज रे घर आगे हूं थोड़ा दूर रहे टाइम के आगे धर्मीदास जी महाराज रो रूप बनायो, सेम टू कॉपी बणा परा। ए धर्मीदास जी महाराज तो मोटा सेठ हा, अर गेट रे आगे दो दो गार्ड ऊभा, अर धर्मीदास जी महाराज वो रूप बनावड़ो में देखियो रे गार्ड देखियो आपां रा हेठ ही है। गेट खोल दियो, गेट खोलियो उण टाइम में कबीर जी महाराज वे धर्मीदास जी बणोड़ा बां पोरादारां ने कियो, देखो हुणो के गाम आवड़ो एक बेरूपियो, अर वो रूप चेंज करे। हो सके काले म्हारो रूप बणा परो आपणे घर में घुस जावे, जको थोड़ो ध्यान राखजो, आपणे घर में बड़ण मत दीजो। मैं दुकान हूं बेगो आ गयो, आराम करूं, अर मन बार आ ही जावे बाय चांस, तो ध्यान राखजे। इतनी बात कह परा कबीर जी महाराज तो धर्मीदास जी रो रूप बणा परा, अर मांय जा परा के आराम करण लाग जावे। 2-1 बजे को टाइम हुयो और धर्मीदास जी खुद देख्यो रे हमें दोपहरी को टाइम हुयो और हमें तो घर चालां। अब धर्मीदास जी महाराज बे रोजीना जावे ना ज्यूं ही घर देखने रोलिया भीर हुया। अर एकदम गेट रे माथे आवण लागा रे बियां पोरादार वे मन में आपसरी में बातां करी, देखो आपाणा हेठ कियो जकी बात आगे आगे है। ओ देखो हेठाणो आगे रूप बणा परो और घर में घुसणो सब। कां तो बे हेठ आवता जणा बे चौकीदार पहले ही बे गेट खोल देता। अर बी दिन बे चौकीदार कियो रे कुने जावे है? धर्मीदास जी बार माथा आंख्यां काढी रे, केवो किने हो? जण बे चौकीदार बे नौकर केवण लागा, म्हे थने केवां। धर्मीदास देख्यो रे, आ कांई भांग पी ली शिवरात्रि वाले दिन, कांई बात है? ओळखे ही कोनी। पेमेंट मैं देऊं ने, नौकरी मैं लगाया। अर आज के कुण जो? जण धर्मीदास जी महाराज कियो, कांई थारो दिमाग फेल हुयोड़ो है कांई? ओ मकान म्हारो, आ बिल्डिंग म्हारी, आ पोळ म्हारी, नौकर मैं थाने लगाया। जण बे चौकीदार कियो, किने नौकर लगाया और किरी बातां करे यां? म्हारा हेठ तो दिनों को 10 बजे आपरा मांय होता है। अर हेठ आ बात भळके भी ही के वो गांव में एक बेरूपी फिरे, जको कठी म्हारो रूप बणा परो घर में घुसियाला। ध्यान राखज्यो। अर माने जणो चोखो, नहीं आरती दो प्रकार की हुवे। बोल भाई। धर्मीदास जी मन में विचार करियो रे, ओ केड़ो के दिनमान दशा पैड़ी है। घर रा नौकर है, घर में घुसण दे कोनी। विचार करियो भाई, कोई बात कोनी, गांव में चालां, पांच पंच जगह ने बुला लावां, फैसलो तो करवां, घर में कांई कुण घुस गयो। अब सेठ पे तो मान्यो, सेठ नगरी में पूरी में जाण पहचान ही। ए जा परा के पांच पंचां ने बुला पर ले आवे के म्हारे घर में दूसरो आदमी घुस गयो। अर को तो घर रो मालिक ही बण गयो। ए बे नौकर चाकर मने ओळखणो ही, बे तो मना करे के जाणा ही कोनी। गांव रा पंच आदमी देख्यो, हेठां आ कीकर होगी, का तो होगी भाईड़ा, कांई करां। घर में घुस गयो के मैं बड़ो होतो है के। हाँ। जण पांच पंच बे भेळा हु परा धर्मीदास जी भी पोळ आगे आवे। अर आगे बे नौकर ऊभा जका ने कियो रे, हेठां मैं बड़ण दो कोनी कांई? पंच कियो। जण बे नौकर केवण लागा, पंचां ने कियो, किने बड़ना, किसो नो जको हेठ है म्हारे? म्हारा हेठ तो दिनों के मांय 10 बजे आर होता है। अर हेठ आ बात की भी गांव में एक बेरूपिया उड़ो जको सेम टू कॉपी बणावे, जको मानो हेठां रूप बणावे, वो तो घर में घुसणो चावे, वो बिल्डिंग में तो कब्जो करणो चावे। पंच कियो, आ क्यां हो सके? मन में विचार करी तक भाई थारे मांय हेठ होता जका ने बुला ला बाहर दकानी। पहचान करां। पहचान करां। हाँ। अब नौकर जा परो मांय कबीर जी महाराज धर्मीदास रूप बणावड़ो मांय होता या। ए मांय जा परो कियो आपने के बाहर बुलावे, वो बेरूपियो आयो है, अर पांच पंचां ने भळे लेर आयो है। धर्मीदास जी भी नौकर ने कियो, मैं थाने कियो न रे, वो आई, वो तो आ तो गयो। अणु कबीर जी महाराज के गेट हूं बाहर निकले, अर अणु आगे धर्मीदास जी महाराज ओरिजिनल ऊभा यार, अणु के धर्मीदास जी महाराज रूप बणावड़ा कबीर जी निकले, दोनों ने बाहर ऊभा राख्या जणा सेम बा टू कॉपी रू रू बारे। फर्क नहीं। बा पंचां री राखां कूदी दो दो आंगळ लारे पूगी। विचार करियो तो फेर तो हम आई। ओ फेर तो कीकर करां, उणियां रो हागे है। कठी कोई नाम ही कठी आपन रू रू फर्क कोनी। ओ पंच बजे को परमेश्वर को रूप हुया करे। मन में विचार करियो रे, ओ फैसलो तो यां हो सके है। कोई आपां ने निजी बात पहुंचा खुद री, जकी बिने जको ओरिजिनल हुई ना, जकी ने ध्यान हुई, ए डुप्लीकेट हुई ना, जकी ने बिने ध्यान है को वे। जण पंच कियो भाई थाने एक बात पूछां, बी बात रे में जको माने उत्तर सही मिल जाई, जके ने मैं बिने सेठ में घोषित कर दां, सेठ हो जी, ए नहीं तो दूजोड़े मैं गांव बाहर खाए। बा कबीर जी महाराज भणो भाई कियो भाई पूछो, अणु बे धर्मीदास जी ऊभा भाई के पूछ लो भाई। जण कियो सेठां थाने यां का बिल्डिंग चिणे जणा कुण कुण कारीगर आर, कठूं भाटो लाया, कठूं सीमेंट लाया, कठूं बजरी लाया, कुण कारीगर आर, कितना रुपया थाने में लाग्या है रे? ए जकी निजी बातां है, जकी पूछण चालू करी। जका बे ओरिजिनल धर्मीदास जी बाहर ऊभा जका ने कियो तंगन पहला थे बता दो। बे कियो भाई हमें तो कहें के म्हारे तो लाखों रो कारोबार है, जको मने मुख जबान तो कोई याद है कोनी। मने छुट्टी देवो ना तो म्हारे मांय बक्सा रे मांय पूरी फाइलां पड़ी है। ए बा फाइलां देख परो हूँ पूरो पेमेंट बता दूं, और कारीगरां नाम जरूर दोरी मैं बता दूं। बे माल जड़े कबीर जी महाराज जका धर्मीदास जी बणोड़ा, बांने पूछ्यो, थे बताओ कांई? बे कियो, जेब हूं पइया लागे नी जण हगळी याद रेवे। मने हगळी याद है, कारीगर फलाणो हो, पेशकारी फलाणो, इता रुपया लाग्या, इता बठूं सीमेंट लाया, बजरी लाया। ढींगरो पूतरो हगळी जकी बात बा डिटेल हूं बता दी। जण पांच पंचायत जके बो फैसलो करियो भाई, ए मांय छेड़ा ऊभा नी, जका बे ओ घर सेठां को, ए सेठ ही है। अर बार ऊभो जको तो डुप्लीकेट है, ठोकर बारे गांव बारे काढो। धर्मीदास जी बे जका ओरिजिनल बे देखियो, देखो, केड़ी पगार नी जो जमीन खिसकी है। गांव रा पंच ही फैसलो कर दियो, ओ घर आपणो कोनी, लुगाई टाबर आपांरा कोनी। अर ओ कांई कुण है जको मांय घुस गयो, ई री पंच में फैसलो पक्ष रे मांय कर दियो। अबे वे धर्मीदास जी महाराज देखियो, अब और कोई चारो कोनी। चार प्रकार को बळ हुवे, अपबळ, तपबळ, बांबळ, चौथा बळ है दाम। चार बळ खत्म हो जणा पांचों बळ है राम। पांचों बळ राम हुवे, कोई कार्य नहीं लागे ना। पछ कहे, हे भगवान, मैं तू है। द्रौपदी जद तक दुशासन कियो, दुशासन कियो द्रौपदी ने के थारो मैं भरी सभा रे मांय चीर हरण करूं। द्रौपदी बी टेम दुशासन ने कियो रे, ई मूंडे मसूर की दाल। तने ठा कोनी म्हारा पांच पति बलवान, यां का बेटा है जको तू चीर हरण री बात कर, तू हाथ को लगा सके नी। जके टेम पांडु के भी जोवे कपटी जोवे रे मांय हार गया, जण द्रौपदी ने भी डाव में लगा दी। अर वो दुशासन वो चीर खांचणा चालू करिया। अर बा द्रौपदी देखियो, ओ नेड़ो तो आवे, लेकिन म्हारा पांच पति तो एन देख जणा ओ कांई ठा कोनी जाई। अर बा द्रौपदी भरी सभा मांय जण बे बी टेम में अर्जुन जी महाराज, धृतराष्ट्र, भीष्म पितामह, अर भीम जी, सहदेव, नकुलो, ए हगळे नीची धूण घालोड़ी रे जमी कूंच रिया। हाँ, जणा बा द्रौपदी देखियो रे, आर दार तो खोटी हुया। और कोई चारो कोनी, भगवान कृष्ण को याद करां, बो लज्या राख सके। अर आ पचंदार तो आपां ही आवी। मन में ही उम्मीद आ। जणा भगवान कृष्ण याद करिया, द्रौपदी रो भगवान चीर बधायो। जणा तोई भगवान ओळबो दियो, कियो महाराज, आया तो हा पण थोड़ी लाज गमा परा रे आया। जणा भगवान कृष्ण कियो, भाई तू पहला मने याद ही कणा करियो। पहला तू थाळ पत्यां ने बां माथे घमंड करे ही। अर पछ तू मने याद करियो बी टेम हूं थारे आ गयो। पहला केस खिंचाई ने पछे बधायो चीर, आया हो लाज गमाई ने आखिर जात अहीर। भगवान कृष्ण जाति अहीर ही, आयो तो हो, पण लाज गमार आयो। पण चार प्रकार का बळ वे, द्रौपदी कन चार प्रकार का बळ हा। अपबळ, तपबळ, बांबळ, चौथा बळ है दाम। ए चार बळ खत्म हो जणा पांचों बळ है राम। जणा धर्मीदास जी महाराज के अब कोई चारो को लागे न भाई, अलगा जा परा एकांत में अर भगवान को भजन है कर। एकांत में जा परा रिया पिलाती मार परा राम राम शुरू करियो। अर अनु कबीर जी महाराज देखियो रे, हम दगण सीधे रस्ते हुयो कोनी यो। जकण जा परा ठा तो करां। धर्मीदास जी महाराज पाछा गेट हूं बाहर निकल परा, कबीर जी महाराज, अर पाछो आपरो रूप बणा परा, अर बी गली गली आगे बया ने काफी दूर गया जाके धर्मीदास जी महाराज कोई चबूतरे माथे बैठा हा, अर बठे माळा फेरिया। कनकर कबीर जी महाराज निकल केवण लागा जोरूं, कियो सेठां राम जी महाराज। का धर्मीदास जी महाराज जद परा जाग परा ऊभा हु परा राम जी महाराज, राम जी महाराज, दसेक नाम हाथी ले लिया। जणा कबीर जी महाराज कियो रे बेटा भाई, पहला ही नाम ले लेणा, जो कोई तो फोड़ा पड़ता ही कोनी। बे बिल्डिंगां, बे नौकर चाकर, बे लुगाई टाबर, बे नौकर, बा थारी तो हंभाळ ले, हूं तो तने यो छाली झटको ही बताई। जणा धर्मीदास जी महाराज बठे ज्ञान हुवे, जणा धर्मीदास जी महाराज केवे, आप साहिब किरतारो, मैं हूं बंदा तेरा, रोम रोम गुनाहगार हूं, गुनो मेटो साहिब मेरा। हे भगवान, मैं तो अनेक प्रकार गुनाहगार ही हूं, पण ई गुने ने आप है जका परमात्मा हो, अर आप ई गुने ने मेट सको। दसों दरवाजा गंदे गंदम गंदा, उत्तम हरि रो नाम है बिसरे सो अंधा। हे महाराज, ओ शरीर पूरो चारों बड़ो ही के गंदो ही है। ई फूटरो लागे, तेल बुले लगावे, लेकिन है जको गंदो है। आप साहिब किरतारो, मैं हूं बंदा तेरा, रोम रोम गुनाहगार हूं, गुनो मेटो साहिब मेरा। फिर धर्मीदास जी महाराज प्रार्थना करे, केवे देखो महाराज, गुण तज औगण बोत किया, तुमसे नहीं है छाना। ए महाराज, मैं तो कई प्रकार रा औगण करिया, लेकिन मन में आई के कई ठा थोड़ी पड़े। आज आपां केवां ने के नहीं हो कर लो, कई ठा पड़े, हैं? लेकिन वो देखण वालो परमात्मा भी कोई चीज छाने कोनी। कीड़ी के पग नेवर बाजे, वो भी साहिब सुणता है। कीड़ी कितनी छोटी हुवे, अर बींगे पगां ने जे घूघरा बणा परा बांध दे ना, अर कीड़ी बहे तो बींगी आवाज परमात्मा कने पहुंचे। आपां छाने कर लां, क्यों करे तू छाने छाने, अर हरि लिखे ऊपरले पाने। क्यों खोदे बंदा खाडो और थारे ही आई आडो। वो तो आणो ही है, आपां ये मन में घमंडी जा के काई ठा पड़े, कर लो और देखण वालो कोई कोनी, लेकिन वो परमात्मा जरूर सबने देखे। आज तो काई है कि गुरु महाराज कन जावे, चेला बणावे जणो भी लालच हूं बणा देवे। पुराणे टेम में गुरु महाराज कन जाता और शिष्य बणने वास्ते, उपदेश लेवण वास्ते जावतो ना, जणा गुरु महाराज बीरी परीक्षा लेता, ए परीक्षा में वो पास हो जातो ना, जके ने उपदेश देवता। दो चेला मन में विचार करियो, चालां गुरु महाराज कने, आपां नुगरा हां, ए जा परा गुरु महाराज उपदेश ले परा सुगरा बणां। महात्मा केवे, संगति कीजिए साध की, नहीं नुगरा हूं काम। नुगरा ले जावे नारकी, संत मिलावे राम। संत मिलावे राम, ज्ञान री जाजां चाढ़े, अर दे अपना उपदेश नारकी बायर काढ़े। काढ़े नारकी बार, औरूं मिलावे राम। अर सत्संग कीजिए साध की, नहीं नुगरा हूं काम है। जणा चेला मन में विचार करियो रे नुगरा काई काम का, ए चालां बांगे गुरु महाराज कने, अर आपां हुगरिया बण। हां। अब चेला बा गुरु महाराज कने जा परा दंडोत प्रणाम कर कियो, महाराज, मैं नुगरा हां, अर म्हाने उपदेश दो, मैं हुगरा बण। गुरु महाराज मन में विचार करियो रे पहला थारी परीक्षा लेवां भाई, परीक्षा में थे दोनों पास हो जाओ ना, बींगे बाद थाने उपदेश देवां। बे कियो महाराज, वो परीक्षा काई लेणी, ले लो। गुरु महाराज बड़ा अंतर्यामी हा, बड़ा पोचवान हा। अर झोली रे मांयो माया रूपी दो कबूतर बणावे। ए माया रूपी कबूतर बणा परा दोनां ने कबूतर देवे। बिने कियो रे एक तू दिखणादो बूझ जा, एक उतरादो बूझ जा। कियो महाराज, करणो काई है? करणो कीं कोनी, जठे मौको लागे ने कोई नहीं देखे ना, जठे कबूतर री घांटी मूंड परो, पहला म्हां कन कुण आई, जके ने उपदेश हूं दे दे। वो दिखणादो गयो जो काफी दूर गयो, मन में विचार करियो, उजाड़ घणी तकड़ी है, देखण वालो कोई कोनी। अठे भाई कबूतर री घांट गी, वो कबूतर री घांट गी मूंड पाछो रवाना हुयो। उतरादो गयो जो काफी दूर गयो, उजाड़ घणी तकड़ी ही, पण बीरे मन में काई है कि दया धर्म का मूल है, पाप मूल अभिमान। तुलसी दया नहीं छोड़नी, जब लग घट में प्राण है। बीरे बो मन में यां बैठ्यो, उजाड़ी तकड़ी, अंधेरो तकड़ो। अर वो मन में विचार करियो रे, और तो कोई को देखे नहीं, पण ऊपर तो देखे। भगवान तो देखे भाई, आपां तो कबड़ो कोनी मारीजे। वो पाछो ले परो रवानो गयो, जीवतो ही। अर अणु वो दिखणादो गयो, यां कोट हूं बड़ो, यां खातो खातो बेवे रे। अण टाइम में देखियो, आज उपदेश है ले लिया, म्हारे परीक्षा में आपां पास है। उतरालो एकदम नेड़ो आयो और अणु दिखणालो आयो और एकदम दोनों गुरु महाराज कन आया। अर गुरु महाराज बिन दिखणाले ने पूछ्यो, रे मार लियो? के हाओ। कोई देखियो तो कोनी? के नहीं महाराज, कोई को देखियो। तकड़ी उजाड़ी। बिन उतरा ने पूछ्यो, तने उजाड़ मिली कोनी? कियो महाराज, ये ना उजाड़ म्हारे घणी तकड़ी ही। के तो तू मारी क्यों कोनी? के मैं मारियो ये वास्ते कोनी के म्हारे मन में या दया आगी, विचार करियो, और तो कोई कोनी देखे, राम जी देखे ना। जणो महाराज पाछो लेर आ गयो। बिने कियो रे तने कोई देखियो कोनी? कियो महाराज, बठे राम जी कोई कोनी, कैंटर ऑटो घणो हो। बठे मैं बैठ परो घांटियो मुड़ नहीं गयो। जणा गुरु महाराज कियो रे नुगरा, थारो काई विश्वास, गुफा में रहूं ते आडो बंद हो, तू तो म्हारो ही घांटियो। के अंधेरो ठीक है। तू तो बूझ यार उपदेश, ओ म्हारी परीक्षा में पास। तो गुरु महाराज बीरी काई परीक्षा ले परा बिने पास करता। जणा बे धर्मीदास जी महाराज के देखो महाराज, गुण तज औगण बहुत किया, मैं कई प्रकार औगण करिया, लेकिन आप हूं बे औगण है जका छाना कोनी। गुण तज औगण बहुत किया, तुमसे नहीं है छाना, हमरे छिपाया नहीं छिपे, तुम घट घट की जाना। हे महाराज, आप तो सर्वव्यापी हो, सबरी घट री आप जाणण वाला हो, आप हूं कीं छाने कोनी। आप साहिब किरतार हो, मैं हूं बंदा तेरा, रूम रूम गुनाहगार हूं, गुनो मेटो साहिब मेरा। रहीम करो रहीमानिया, मो पर दया विचारो, भक्ति पदार्थ देई ने आवागमन निवारो। हे महाराज, इस संसार में हगळा मोटी है जको भक्ति है, नाम है। ओ आपरो नाम दे परा मने संसार आवण जावणो रहित है कर दो। आप साहिब किरतारो, मैं हूँ बंदा तेरा, रूम रूम गुनाहगारूं, गुनो मेटो साहिब मेरा। दास कबीर कृपा करो, मो पर दया विचारो, धर्मीदास गरीब ने अपनो कर तारो। ए महाराज, आपरो जाण परा मने भवसागर रो गाड़ी पार करो। सतगुरु भगवान की, राम जी महाराज की। ओ, ए भगति रो दान दाता दीजिए। आ गुरु देवा रा देवा, जल में धारी बिसेरूं नहीं। करां सरीणां री सेवा, भगति दान दाता देवी जोइए। ओ सभी सुखां रो सुखी नाम है, मो पर कृपा कीजो, भवसागर से तारी दे। आपणो करी लीजो, भगति दान दाता दीजिए। गुरु देवा रा देवा, जल में धारे बिसेरूं नहीं। करां सरीणां री सेवा, भगति दान दाता देवी जोइए। ओ कंचन मेरे सुमेरी, घटे असेती रा दाना, कोड़ गाऊं कन्यादानी वे। नहीं है नाम रे समाना, भगति दान दाता दीजिए। गुरु देवा रा देवा, जल में धार बिसेरूं नहीं। करां सरीणां री सेवा, भगति दान दाता देवी जोइए। ओ राजी पाठ सुखे साहिबी, वचनां सुथणां री, इतरां री सुखी मांगूं नहीं। करूं आण तुम्हारी, भगति दान दाता दीजिए। गुरु देवा रा देवा, जल में धार बिसेरूं नहीं। करां सरीणां री सेवा, भगति दान दाता देवी जोइए। बेकूती है, बेकूतां रा वासा इतरां री सूकी मांगूंदड़ी। जब लग पींजरे सांसां भगती दान दाता दीती है। गुरु देवां रा देवा जलमे धार विसेरूं नहीं। करां सरीणां री सेवा भगती दान दाता देवी जोई। ओ मरी जाऊं मांगूं नहीं, तने अपने काजां परिमारती रे काजी रे। मांगत आवे नहीं लाजां, भगती दान दाता दीती। गुरु देवां रा देवा, जलमे धार विसेरूं नहीं। करां सरीणां री सेवा, भगती दान दाता देवी जोई। ओ धर्मीदास जी री बीनती, अबे कत सुण लीजो अंतर परिदा खोली रे। करो दरीसण दीजो भगती दान दाता दीती। गुरु देवां रा देवा, जलमे धार विसेरूं नहीं। करां सरीणां री सेवा, भगती दान दाता देवी जोई। सतगुरु भगवान की, माता पिता गुरुदेव की, अमर आत्मा की। भक्ति दान गुरुदेव जो, गुरुदेवन का देवा, जलम धार बिसरूं नहीं, करूं मैं चरणां री सेवा। धर्मीदास जी महाराज प्रार्थना करे, हे महाराज, अब मने कीं को जोईजे नी, अब मने खाली आपरी भक्ति है, आ मने बख्शीश करी। जण धर्मीदास जी महाराज के, देखो महाराज, सभी सुखां रो सुख नाम है, मो पर कृपा कीजे। ए मैं सुख आ जगह मैं देख लिया। संसार में सात प्रकार का सुख बतावे महात्मा। पहलो सुख निरोगी काया, दूजो सुख घर में माया, तीजो सुख पतिव्रता नारी, चौथो सुख पुत्र आज्ञाकारी, पांचवों सुख पाड़ोसी परमेश्वर जोड़े, छठो सुख राज में वासो, हातवों सुख बैकुंठां मांय वासो। सात प्रकार का सुख हुवे, लेकिन पहलो सुख है जको के निरोगी काया। श्री बालाजी नवलाराम जी महाराज संत हुया आपण समाज में, जका बाने पूछ्यो, महाराज संसार में सुख केंगो है? बे तो कियो भाई संसार में सुख है तो और कीं सुख कोनी। ओ भजन जेड़ा रे सुखी है नहीं। कर भाई देख लो बिचारा रे, भजन करिया सो नरी तिरी गया। और डूबा मंझीधारा रे, नाम सरीसा सुखड़ो है नहीं। भजन जेड़ा सुख है नहीं, कर देख लो विचारा। भजन करिया सो नर तिरी गया और डूबा है मंझधारा। बां कियो भाई संसार में भजन जेड़ो सुख है के में कोनी। धर्मीदास जी महाराज कियो, महाराज हगळा ऊं सुख मोटो किसो, मने बो सुख है जको बख्शीश कर दो। जण कियो भक्ति दान रो सुख है, वो मने देवो। सभी सुखां रो सुख नामे, मो पर कृपा कीजे। और भवसागर से तारणे रा अपणो कर लीजे। हे महाराज, ओ भवसागर है, ई भवसागर हूँ आपरो जाण परा मने पार करज्यो। भक्ति दान गुरुदेव जो गुरुदेवन का देवा, जलम धार बिसरूं नहीं, करूं मैं चरणां री सेवा। कंचन मेर सुमेरे गढ़ हस्ती का दाना, करोड़ गऊ देऊ कन्या दान में नहीं है नाम रे समाना। धर्मीदास जी महाराज के, महाराज आंगी के जरूरत कोनी म्हारे, अगर इतो करोड़ गवां दान में दे दे, कंचन नाम सोने को है, सुमेर पर्वत बरोबर अगर होनो तोल देवे, तो ही के भगवान के नाम बरोबर बीं री कीमत नहीं। राजपाट सुख साहिबी वचना सुत नारी, अरे इतरा सुख मांगूं नहीं गुरु मोई आण है तुम्हारी। हे महाराज, राजपाट है, वचना सुत नारी है, पुत्र है, आंगी म्हारे इंछा कोनी। क्यों धर्मीदास जी महाराज ने तो अनुभव ज्ञान हो गयो। बां देख लियो भाई, घरां ही आपां नेड़ा हा जका आपां ने भूल गया, तो हमां ने देख परो करणो ही कांई। करामात करतूत है बैकुंठां का वास। हे महाराज, करामात कर ले, कोई सिद्धि प्राप्त कर लेवे और बैकुंठ को राज मिल जावे, तो ही म्हारे इंछा कोनी। जण बैकुंठ के राज की इंछा क्यों कोनी भाई, कियो? जण धर्मीदास जी महाराज कबीर जी ने कियो, देखो महाराज, बैकुंठ ताईं तो पाछो आणो जाणो पड़े। बठे तो एक खाली भोग जूणी है, देवता है जका कांई है, कर्म करोड़ा भोग है, दूजा कर्म कोनी कर सके। मानुष तन एक एड़ी है जका रे मांय आपां कर्म कर भी सकां और कर्म भोग भी सकां। भगवान कृष्ण अर्जुन जी महाराज रस्ते रस्ते चाल्या, ए रस्ते रे माथे छोटो सो मकोड़ो बेंवतो बेंवतो बो खोड़ायो। अर भगवान देख परा बीं मन में हंसिया। अर्जुन जी पूछ्यो, महाराज तीन लोक रा नाथ हो, पूर्ण ब्रह्म भगवान हो, संसार की रचना करने वाला हो, अर यां मन में हंसो क्यूंकर, कांई बात है? जण भगवान अर्जुन ने कियो, अर्जुन, मने हंसो एक मकोड़ा ने देख र आवे। कियो महाराज, ओ मकोड़ो 84 रो जीव है बापड़ो, फिरे, थाने कांई हंसो आवे? के हंसो ई वास्ते आवे, भागवत कथा में प्रमाण आवे के मकोड़ो जको 14 बार इंद्र रो राज करोड़ो है। 14 बार। अठे एकर हरपंच बण ले तो यां कलड़ाई में आंटो उड़ो बेवे के हरपंच बण गया मैं, हैं? 14 बार इंद्र रो राज करोड़ो है और इंद्र रो राज करने रे बाद में अर पाछी आ 84 चक्र मांयनो मकोड़ो रोवतो फिरे हेठ दे। तो ही पग खोड़ावतो खोड़ावतो फिरे। जण भगवान कृष्ण अर्जुन कियो, देख अर्जुन, आ 84 चक्र है भाई। जण धर्मीदास जी महाराज कियो, महाराज, जण म्हाने बो बैकुंठ को जोईजे नहीं। बीं बैकुंठ में कांई करां? अचलानी महाराज कियो नी के राज तेज री धरी हमायती, देवां री चाले नाई। सतगुरु देखां जम दूर खड़ा रे, भाग जावे जमराई। पर देवता री कोनी चाले। देवता तो खुद आशा करे, भगवान म्हाने मानुष तन मिले तो म्हे भगवान की भक्ति कर सकां, आज सत्संग कर सकां, राम राम कर सकां, ताकि मैं आवागमन रहित हो जाऊं। करामात करतूत है बैकुंठां का वासा, अर इतरा सुख मांगूं नहीं गुरु मोई पिंजरे सांसा। हे महाराज, जब लगी पिंजरे में श्वास है, आं सुखां री म्हारे जरूरत कोनी। भक्ति दान गुरुदेव जो गुरुदेवन का देवा, जलम धार बिसरूं नहीं, करूं मैं चरणां री सेवा। जण धर्मीदास जी महाराज के, मर जाऊं मांगूं नहीं तन अपने काजा। हे महाराज, म्हारे वास्ते मैं मांगूं कोनी हूं, और संसार वास्ते, परमार्थ वास्ते मांगता मने कोई शर्म आवे कोनी। तरवर सरवर संत जन चौथा बरसे मेह, और परमार्थ के कारण चारां धारी देह। ये चार चीज संसार में के ए परमार्थी है। तरवर है जको परमार्थी है। आपां खेजड़ी वृक्ष वे बीं कन जार बैठां जण आपां छियां मिल जाई। टाइम होवे जण आपां लूंक देवे, लकड़ी दे देवे, पण आपां कनूं बो कीं लेवे कोनी, सांगरी देवे। ओ पेड़ जो परमार्थी है, तरवर सरवर नाडिया तालाब है, जोड़ो है, बीं कन जा परा आपां बैठ परा पाणी पी ले, आपां प्यास तिस मिट जाई, बो आपां कनूं कीं को ले नहीं। संत है जका परमार्थी हुया करे, जगत को तारणे रो काम करिया करे, बे तो संसार में खाली बे आवे है, लेकिन बे जगत रो तारणे रो काम करने वास्ते आवे। बे परमार्थी हुए। तरवर सरवर संत चौथा बरसे मेह, आ बरसात जकी आ परमार्थी है, आ सब जगह ही हुवे है। जे बरसात को कोई धणी बणतो नी, तो आपां खेतर में सांट ही कोनी बणती। जण महात्मा केवे महाराज, मर जाऊं मांगूं नहीं तन अपने काजा, और परमार्थ के कारण मांगत आवे नहीं है लाजा। हे महाराज, मैं ए चीजां मांगूं, म्हारे वास्ते मांगूं कोनी हूं, और परमार्थ वास्ते मांगता मने कोई शर्म आवे कोनी। भक्ति दान गुरुदेव ज्यों गुरुदेवन का देवा, जलम धार बिसरूं नहीं करूं मैं चरणां री सेवा। धर्मीदास जी महाराज वो प्रार्थना करे, देखो महाराज, धर्मीदास री वीणती अवगत सुण लीजो, और अंतर पर्दा खोल ने गुरु मोय दर्शन दीजो। हे महाराज, ओ पर्दो है, ई पर्दे में कई प्रकार, जैसे काच वे, काच रे माथे रिंजी हुवे, और आपां रो चेहरो देखणो चावां तो बा चेहरे रिंजी कारण चेहरो दिखे कोनी। बा रिंजी साफ कर दें तो काच एकदम साफ हो जाई, तो आपां दीदार कर देख सकां। उसी प्रकार आपां ने कई ई पर्दे रे मांय आंतरिक हृदय रे माथे अनेक प्रकार का आवरण छिपूड़ा है। काम है, क्रोध है, मद है, लोभ है, मोह है, अहंकार है। आने जद तक हटां नी ना, जिते भगवान का दर्शन बहुत ही के दुर्लभ है। धर्मीदास री वीणती अवगत सुण लीजो, अंतर पर्दा खोल ने गुरु मोय दर्शन दीजो। भक्ति दान गुरुदेव ज्यों गुरुदेवन का देवा, जलम धार बिसरूं नहीं करूं मैं चरणां री सेवा। भक्ति और भगवान की, माता पिता गुरुदेव की। ए सतगुरु ने बलिहारी जाऊं, मेरे साहिब ने बलिहारी। बंधन काटी किया जीव मुगता, बंधन काटी किया जीव मुगता, सारी विपत निवारी, जाऊं मेरे साहिब ने बलिहारी। हरि बोल। माया रे बिरम रा भेद समझाया, सोहम लिया रे विचारी। आद पुरुष घट अंदर देख्या, आद पुरुष घट अंदर देख्या, देख्या नैण उघाड़ी, जाऊं मेरे साहिब ने बलिहारी। बंधन काट किया रे जीव मुगता, बंधन काट किया रे जीव मुगता, सारी विपत निवारी, जाऊं मेरे साहिब ने बलिहारी। मत काढ़ो। ऐसा परोपकारी जो मेरे सायब ने बलिहारी। बंधन काट किया रे जीव मुक्ता बंधन काटी। सारी विपत निवारी जो मेरे सायब ने बलिहारी। गुरु दादू जी रे चरण कमल पर मेलूं शीश उतारी। गुरु दादू जी के चरण कमल पर मेलां शीश उतारी। और कांई ले आगे राखां, और कांई ले आगे राखां। सुंदर भेंट तुम्हारी जो मेरे सायब ने बलिहारी। बंधन काट किया रे जीव मुक्ता बंधन काटी। सारी विपत निवारी जो मेरे सायब ने बलिहारी। सतगुरु भगवान की, माता पिता गुरुदेव की, अमर आत्मा की। जो म्हारे सतगुरु ने बलिहारी, बंधन काट किया जीव मुक्ता के सारी विपत है। गुरु महाराज ने बारंबार बलिहारी, क्यों बलिहारी है? बेड़ा महापुरुषां ने, बेड़ा संत पुरुषां ने, के बां कांई करियो के बंधन काटिया। केना बंधन आ? के जगत को बंधन, संसार को बंधन, माया रो बंधन, और परिवार रो बंधन, रिश्तेदारी को बंधन, ओ मोटो बंधन है, भवसागर रो बंधन है, हगळा मोटो जगत रो बंधन है, ओ हगळा मोटो है। ओ बंधन कुण काटे? के गुरु महाराज काट देवे। जण के गुरु महाराज ने के बारंबार बलिहारी है, धन्यवाद है, बलिहारी है। जो म्हारे साहिब ने बलिहारी, बंधन काट किया जीव मुक्ता के सारी विपत है निवारी। एक आवाज करो थोड़ी। ना, पाणी ने पा तो कहीं।